पाकिस्तान के बेहतरीन मफाद में पाकिस्तान को अमन और इस्तेहकाम मिले। कौमी मफाद का तकाजा ये है कि हम अपने ज़ाती मफादात को कौमी मफादात के ताबे करें। कल हमारी टीम ने उनको बताया कि हम लोग आपको फॉर्म 47 की हुकूमत कहेंगे। हमारे मौक़िफ़ में कोई तब्दीली नहीं आई है। हम अपने मौक़िफ़ से किसी तौर पर पीछे नहीं हटेंगे। मुलाकात हुई है, मुज़ाकरात नहीं हुए। हमारे दो मरकजी ओहदेदार शरीक ही नहीं थे। लोग और वर्कर्स खास तौर पे इस बात पे हैरान हुए कि इतनी जल्दी क्या थी दौड़ के जाने के लिए। पॉलिसी होती है जहाँ जेन्युइन डिफरेंसेस, वहाँ नहीं होती जहाँ कब्जा हो। बातचीत उससे होती है साहिब इक़्तिदार, साहिब हुकूमत नहीं, मुक़्तदिर हो। अब भी वाकई बैक स्टेप करो, उसको राजी करो, मामलात को टोटल रिवर्स करो। तब्दीली आने वाली है, जो सितारे हैं वो कॉन्फ्लुएंस में आ गए हैं, डोमेस्टिक और इंटरनेशनल। आपका इंफ्रास्ट्रक्चर अब मोटरवे शोटरवे नहीं रहा। आपका इंफ्रास्ट्रक्चर वो ब्रॉडबैंड है, वो बैंडविड्थ है, वो हाई स्पीड कनेक्टिविटी है जो ना सिर्फ हम सबको एक दूसरे से जोड़ते हैं मगर आपको दुनिया से जोड़ता है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। अस्सलामु अलैकुम, वेलकम टू स्ट्रेट फॉरवर्ड विद तलहा जतोई। अज मां समझा तो पाकिस्तान में जीअं मौसम मटिजी वियो आहे, सियारो अची चुकियो आहे ऐं सॼे मुल्क में हिन महिल टेम्परेचर किरी पियो आहे, माइनस ते हलियो वियो आहे। वजह इहा आहे कि थधिकार वधी वई आहे, पर सियासी माहौल हिकदम सां गरम थियणु शुरू थी वियो आहे। सियासी माहौल जी गर्मी जी वजह इहा आहे कि अचण वारे साल में ये तवक्को पई कई वञे कि तब्दीली अचण वारी आहे। उहा ई तब्दीली जेका इमरान ख़ान भी पाकिस्तान में आणणु चाहे पियो, वरी आरिफ अलवी साहब खे नज़र पई अचे कि अचण वारे टाइम में, अचण वारे साल में हालात बेहतर थी वेंदा। पाकिस्तान में हिन महिल जेको मसइलो आहे उहो PTI जो आहे ऐं PTI खे कंट्रोल करण लाइ गवर्नमेंट तव्हांखे ख़बर आहे पुठियुनि तक़रीबन 2 सालनि खां छा कुझु न कयो आहे। ऐं हाणे बि PTI जो मसइलो हल कोन थो थिए। सियासी अदम इस्तेहकाम हुननि जे करे आहे ऐं हुननि जे करे पाकिस्तान में एहतजाज बि थियनि पिया। पोइ तव्हांखे ख़बर आहे कहिड़ा कहिड़े हालात पाकिस्तान खे ॾिसणा पवंदा आहिनि। पूरो मुल्क शटडाउन थी वेंदो आहे, जंहिंखां पोइ हुकूमत जो इहो मञणु हूंदो आहे कि हिकिड़े सूबे जा वसाइल इस्तेमालु करे, KPK जा वसाइल इस्तेमालु करे PTI विफ़ाक़ ते चढ़ाई पई करे। पर अॼु असां ॾिसूं था कि मुज़ाकरात थियनि पिया वरी, ऐं मुज़ाकरात में 3 डिमांड्स रखी वयूं आहिनि। पहिरीं डिमांड आहे जुडिशल कमीशन ठाहे वञे 9 मई लाइ बि ऐं 26 नवंबर लाइ बि जेको एहतजाज ते ऑपरेशन थियो। लाक़ानूनियत ख़तमु कई वञे, इहे तो हर पाकिस्तानी जी डिमांड आहे। ऐं जेके गिरफ़्तार आहिनि उन्हनि जा साथी उन्हनि खे रिहा कयो वञे। PTI जी डिमांड्स त आयूं आहिनि, पर हुकूमत जी बॉडी लैंग्वेज में वॾी तब्दीली जेका ॾिठी वई आहे उहो इहा ॾिठी वई आहे कि जॾहिं बि वज़ीर आज़म मियां शहबाज शरीफ़ साहब काबीना इजलास खां पोइ इज़हार ख़्याल कंदा त हुननि जे इज़हार में जॾहिं PTI जो ज़िक्र ईंदो त उहो जेको लफ़्ज़ वर्ड यूज़ कंदा हो यूज़ कंदा इंतिशारी पार्टी, इंतिशारी टोला, दहशतगर्द जमात। जॾहिं अॼु वज़ीर आज़म मियां शहबाज शरीफ़ साहब विफ़ाक़ी काबीना खां पोइ इज़हार ख़्याल कयो, प्रेस कॉन्फ्रेंस कई, अवाम सां बि साम्हूं रखी हर का शइ, त जेके वर्ड्स हुननि यूज़ कया हुननि चयो इट टेक्स 2 टू टैंगो। टैंगो हिकिड़ो डांस हूंदो आहे, 2 माण्हू मिलंदा आहिनि तॾहिं उहो डांस थींदो आहे। ऐं जंहिंखे असां उर्दू में आसान ॿोली में चई सघूं था कि ताली 2 हाथों से बजती है। वज़ीर आज़म साहब न रुगो इहो जुमिलो इस्तेमालु कयो, पर इहो बि चयो कि हिज़्ब इख़्तिलाफ़, यानी हो इंतिशारी टोला हुआ दहशतगर्द जमात। अॼु वज़ीर आज़म पाकिस्तान लाइ हिज़्ब इख़्तिलाफ़ ठही वई आहे ऐं वज़ीर आज़म हुननि सां मुज़ाकरात करणु चाहिनि था ताकि को हल निकिरे। मुज़ाकरात जो पहिरियों राउंड थियो आहे, ॿियो राउंड 2 जनवरी ते थींदो ऐं यकीनन वधीक माण्हुनि जी इहो तवक्को न आहे कि को रिज़ल्ट निकिरंदो। ऐं मुशाहिद हुसैन सैयद साहब पाकिस्तान जा वॾा, तव्हांखे ख़बर आहे कि सेनेट जी दिफ़ा कमेटी जा हो सरबराह बि आहिनि। मुशाहिद हुसैन सैयद साहब वॾी वॾी पोस्टुनि ते वज़ीर दिफ़ा, ॿियूं इंपॉर्टेंट पोजीशन्स ते रही चुकिया आहिनि। हुननि जी नज़र में जेके हाणे मुज़ाकरात हलनि पिया, इहो नेट प्रैक्टिस आहे। असुल जेको मुज़ाकरात आहिनि उहो थोरे वक़्त खां पोइ थींदा। थोरो वक़्तु जेको आहे जनवरी जी 20 तारीख़ सां जुड़ियल आहे। तव्हांखे ख़बर आहे जीअं 190 मिलियन पाउंड केस जो फ़ैसिलो बि जनवरी में हलियो वियो। ॿुधायो थो वञे कि जनवरी में जेका तारीख़ 13 तारीख़ ॾिनल आहे उहा वरी मौख़र थी सघे थो। 20 तारीख़ ते डोनाल्ड ट्रम्प जी गवर्नमेंट अचणी आहे। हाणे डोनाल्ड ट्रम्प जी गवर्नमेंट सां PTI वारा वॾा ख़ुशि आहिनि, उन्हनि जी उमीदूं वाबस्ता आहिनि। वजह वाज़े आहे, तव्हां ॾिसी सघो था कि अञा डोनाल्ड ट्रम्प ऑफिस में चार्ज संभालियो कोन्हे कि पहिरियों अमेरिका जेको आहे असांजे मीज़ाइल प्रोग्राम ते जेके वेंडर्स या जेके कंपनियूं सामान बि प्रोवाइड कनि उन्हनि ते पाबंदी हईं। पोइ असां ॾिठोसीं कि मिलिट्री कोर्ट जा जेके फ़ैसिला आया, इहे मिलिट्री कोर्ट जा फ़ैसिला इमरान ख़ान जे दौर में बि ईंदा, पर हुन महिल ईअं शोर कोन मचंदो जीअं हाणे मिलिट्री कोर्टनि जे फ़ैसिलनि ते शोर मचायो वियो आहे।
चाहे हो यूरोपियन यूनियन जी तरफ़ां चयो वियो हुजे कि तव्हां GSP प्लस में जेके वादा कया आहिनि पाकिस्तान दुनिया खां, उहे वादा तव्हांखे पूरा करणा आहिनि, तव्हां उन्हनि ते साइन कयो उन्हनि कन्वेंशन ते, ऐं उन्हनि कन्वेंशन जे तहत सिविलियन जो मिलिट्री कोर्ट ट्रायल न थियणु घुरिजे, फेयर ट्रायल मिलणु घुरिजे, तमामु हक़ हर कैदी खे मिलणु घुरिजनि। हुन खां पोइ असां ॾिठोसीं कि बरतानिया खां जवाबु आयो, बरतानिया तशवीश जो इज़हार कयो कि न थियणु घुरिजे, इहे सज़ाऊं फेयर न हूंदियूं आहिनि, मिलिट्री कोर्ट्स में हर हुकूक जेके राइट्स हूंदा आहिनि हर माण्हू जा, जो चवंदा आहिनि कि इनोसेंट अंटिल प्रूवन गिल्टी, उहो मुलज़िम खां जेसि ताईं मुजरिम न थी वञे हुन मुलज़िम जा जेके राइट्स हूंदा आहिनि उहे राइट्स हुनखे मिलणु घुरिजनि। ऐं दुनिया जी नज़र में, इहो दुनिया जो हिकिड़ो पंहिंजो परसेप्शन आहे, हिकिड़ो नज़रियो आहे कि जिथे बि दुनिया में मिलिट्री कोर्ट सिविलियन जा फ़ैसिला था कनि उते इंसाफ़ नथो थिए, जस्टिस जा जेके लॉज़ हूंदा आहिनि, जस्टिस जा जेके क़वानीन हूंदा आहिनि हुननि ते अमल दरामद न थींदो आहे। त इहो अॼु दुनिया जी वॾी ताक़तनि यूरोपियन यूनियन, यूनाइटेड किंगडम, USA ॿुधाए छॾियो पाकिस्तान खे कि तव्हां जेको कमु कयो आहे इहो असांखे सही कोन थो लॻे, असांखे लॻे थो कि तव्हां इंसानी हुकूक जी पासदारी नथा कयो, ऐं जेके राइट्स मिलणु घुरिजनि हर कैदी खे उहे राइट्स तव्हां ख़तमु था कयो, जंहिंजे करे असांखे इहा ॻाल्हि सही नथी लॻे। जंहिंखां पोइ असांखे ख़बर आहे वज़ीर आज़म साहिबु अॼु ख़िताब में इज़हार ख़्याल में काबीना इजलास खां पोइ चयो कि हे जेको अमरीकी पाबंदियूं आहिनि असांखे हिननि सां को फ़र्क़ु नथो पए, असांजो एटमी प्रोग्राम असांजे डिफेंस लाइ आहे, असांजे दिफ़ा लाइ आहे, कंहिं ते हमिलो करण लाइ न आहे, कंहिं ते जारियत करण लाइ न आहे, अमेरिका खे को ख़तरो कोन्हे। ऐं अॼु गॾोगॾु असांखे ख़बर आहे कि वज़ीर आज़म बि इहा ॻाल्हि कई आहे, ऐं तर्जुमान दफ़्तर ख़ारजा मुमताज़ ज़हरा बलोच साहिबा बि इहा ॻाल्हि कई आहे कि यकीनन इहे ग़लति आहिनि ऐं अमेरिका खे को दबाव असां ते विझण जो को हक़ न आहे। ऐं रिवायती जवाबु इहो ई हूंदो आहे कि जॾहिं बि कंहिं ॿी ताक़त जो पाकिस्तान ते प्रेशर ईंदो आहे त पहिरियों जवाबु इहो ई ॾिनो वेंदो आहे कि ॿाहिरां जी ताक़तूं पाकिस्तान जे अंदरूने मामलात में अमल दख़ल नथियूं करे सघनि, असां ख़ुदि मुख़्तार आहियूं। पर पोइ तारीख़ असांजे साम्हूं आहे, असांखे यादि आहे मुशर्रफ दौर में कीअं नवाज़ शरीफ़ साहिबु जेल में हुया, कीअं अमेरिका में हिलरी क्लिंटन एक्टिव थी, कीअं सऊदी अरब जो रोल आयो, कीअं नवाज़ शरीफ़ साहिब खे रेस्क्यू कयो वियो ऐं कीअं उहो ॿाहिरि हलिया विया। त अमल दख़ल माज़ी में त असांखे जाम ॾिसण में आयो आहे। जीअं हिलरी क्लिंटन इहा ॻाल्हि बि एतिराफ़ कई कि 70 जी दिहाई में तालिबान कीअं ठाही वई पाकिस्तान जी मदद सां, ऐं दुनिया खे ख़बर आहे कि CIA 90 खां मथे दुनिया में रिजीम चेंजिस करे चुकियो आहे, रुगो हुकूमतूं किराए चुकियो आहे, नई हुकूमत आणे चुकियो आहे, ऐं उन लाइ का इहा वॾी ॻाल्हि आहे कोन। बार बार कि तव्हां जेतिरी बि रिसर्च पढ़ंदो तव्हांखे ख़बर हूंदी कि हुननि जो अमल दख़ल दुनिया जी सियासतनि में केतिरो रहियो आहे, अमेरिका जो ऐं स्पेशली अमेरिका जी खुफ़िया जेका सीक्रेट एजेंसी आहे CIA हुनजो। हाणे अॻिते वधूं त असांखे ख़बर आहे कि प्रेशर अची वियो आहे, ऐं प्रेशर जे नतीजे में ई, इंटरनेशनल प्रेशर जे नतीजे में ई वज़ीर आज़म जा जेके वर्ड्स चेंज थिया आहिनि, इंतिशारी टोला खां हिज़्ब इख़्तिलाफ़, उहा बॉडी लैंग्वेज चेंज थी आहे। दफ़्तर ख़ारजा जी जेके तर्जुमान आहिनि मुमताज़ ज़हरा बलोच साहिबा, उन्हनि बि इहो चयो आहे कि असां पंहिंजी क़ौमी सलामती ते को प्रेशर बर्दाश्त न कंदासीं, अमरीकी पाबंदी सां असांखे को फ़र्क़ु नथो पए, अमरीका खे को ख़तरो कोन्हे, ख़िते में जेका इंडिया जेको भारत जेका दौड़ शुरू कयल आहे मीज़ाइलनि जी हुनखे कंट्रोल करणु घुरिजे। पर जेका दफ़्तर ख़ारजा साहिबा सिविलियन जो मिलिट्री कोर्ट में ट्रायल ते जेको एहतजाज थियो आहे, दुनिया में तशवीश जो इज़हार कयो वियो आहे, हुन ते जेको जवाबु ॾिनो आहे उहो मूंखे थोरो अजीब लॻो, तव्हांजे साम्हूं रखां थो। मुमताज़ ज़हरा बलोच साहिबा जे मुताबिक़ पाकिस्तान जे आइन में अदालतुनि में इहे सलाहियत मौजूदु आहे या ताक़त मौजूदु आहे कि असां पंहिंजा अंदरूनी मामलात आराम सां वेही करे हल करे सघूं। त मां इहो सोचण ते मजबूर थियुसि, पाकिस्तान जे अदालती निज़ाम में अॼु 25, 26, 27 अलॻि केसिस पेंडिंग पिया आहिनि, ऐं असांजी दफ़्तर ख़ारजा जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच साहिबा दुनिया खे जवाब थी ॾियनि त असांजे अदालती निज़ाम में इहा ताक़त ऐं सलाहियत मौजूदु आहे कि असां आइन जे तहत पंहिंजा अंदरूनी मामलात हल करे सघूं। मां सम्झां थो कि पाकिस्तान हिकिड़ो अहिड़ो मुल्क आहे जिते हर कंहिं ख़बर आहे कि इंसाफ़ लाइ तव्हांखे 20-30 साल तव्हां वटि हुजणु घुरिजनि, 20-30 करोड़ तव्हां वटि हुजणु घुरिजनि, जंहिं वटि टाइम हूंदो, पैसो हूंदो, फ़ारिग़ हूंदो, उहे अदालत वेंदो, जंहिंखे नौकरी हूंदी, कमु हूंदो, ज़िंदगी हूंदी, ॿार बच्चा हूंदा, उहो अदालतनि में कोन वेंदो। पाकिस्तान हिकिड़ो अहिड़ो मुल्क आहे जिते माण्हू दुआऊं घुरंदा आहिनि कि या अल्लाह साईं असांखे अदालतनि खां बचाइजांइ, हस्पतालनि खां बचाइजांइ, थाणनि खां बचाइजांइ। त अदालतनि खे सोचणु घुरिजे, ऐं ख़ासि तौर ते 26 आइनी तरमीम खां पोइ जो अदालत जो जेको आइनी बेंच ठहियो आहे, ऐं जीअं केसिस हलनि था, जीअं फ़ैसिला अचनि था, कि तव्हां हे ॾिसी वठो कि 9 मई हमला केस केतिरो वॾो केस हुयो पाकिस्तान लाइ, पाकिस्तान जे इदारनि लाइ, पर हुन जे फ़ैसिलनि में बि तव्हांखे 1.5-2 साल लॻी वियो
त अंदाज़ो कयो जेके आम केस हूंदा हुननि जे लाइ त 10-15 साल त को मसइलो ई कोन्हे, पाकिस्तान जेको आहे हलंदो रहंदो, हुननि जी ज़िंदगी बीह रहंदी, हो केस में फाथल हूंदा। ऐं ॿियो अॼु मां डिस्कस करणु चाहींदुमि बिलावल भुट्टो ज़रदारी साहब के। बिलावल साहब यकीनन IBA अखर में कॉन्वोकेशन सां जेका स्पीच कई आहे, उन्होंने यकीनन कल्ह भी क्लाइमेट चेंज जी ॻाल्हि कई, अॼु भी क्लाइमेट चेंज ते ॻाल्हि कई। उन्होंने कल्ह भी इहा ॻाल्हि कई कि पाकिस्तान जो वॾो मसइलो ब्यूरोक्रेसी आहे, अॼु भी उन्होंने इहा ॻाल्हि रिपीट कई कि 70-80 साल जा पोड़ा वेही करे छा सम्झंदा इंटरनेट खे, छा सम्झंदा डेवलपमेंट प्रोग्राम खे, कीअं पाकिस्तान जी पॉलिसी मेकिंग कंदा। पर मुंहिंजी नज़र में जेका सभिनीनि खां इंट्रस्टिंग ॻाल्हि बिलावल भुट्टो ज़रदारी साहब कई, ऑफकोर्स डिजिटल राइट्स बिल भी इलाही ज़रूरी हो, इंफ्रास्ट्रक्चर जी ॻाल्हि हुननि कई, तमामु ज़रूरी ॻाल्हि कई। पर हुननि छो जे करे अॼु तव्हांखे ख़बर आहे नौजवान वधीकतर PTI जे पुठियां वञनि था, गुमराह थियल आहिनि। हुननि खे सही राह ते आणण लाइ पीपल्स पार्टी जा बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, PMLN जा मरियम नवाज़ साहिबा, ॿई वॾा लीडर्स आहिनि। ॿिन्हिनि जी इहा कोशिशि आहे कि नौजवाननि खे PTI जे चुंगल मां कढी करे पंहिंजी जमात में आणनि। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जेका अॼु ॻाल्हि कई, मां सम्झां थो तमामु रियलिस्टिक ऐं हक़ीक़त पसंदि ॻाल्हि। बिलावल साहब चयो कि हुकूमत हिन महिल हर शइ ते कंट्रोल करणु थी चाहे, हर शइ ते पंहिंजो कंट्रोल थी करणु चाहे, ऐं हुननि जी कोशिशि आहे हुकूमत जी कि हू नौजवाननि ते बि हिन महिल कंट्रोल करे सघनि। हिन करे तव्हांजे इदारनि खे बि कंट्रोल कयो वेंदो, तव्हांजी ॿियनि शयुनि खे बि कंट्रोल कयो वेंदो, पर नौजवाननि खे जिदोजहद करणी आहे। बिलावल साहब ॿुधायो त पीपल्स पार्टी जिदोजहद करे जमहूरियत खे बचायो आहे, उहो जिदोजहद न हुजे हा त न बचाए सघनि। हाणे हुन दौर में कोई इंटरनेट तो हुयो कोन, हर को सड़कुनि ते निकिरी करे जिदोजहद कंदो, हुन महिल बि कुर्बानियूं, हुन महिल बि आंसू गैस जा शैल हुआ, एहतजाज जा, पुलिस जो लाठी चार्ज जो, गिरफ़्तारियूं, हे केस हो केस, दहशतगर्दी जी अदालत, मिलिट्री कोर्ट्स, हर का शइ ॾिठी आहे पीपल्स पार्टी बि, ऐं यकीनन अॼु बि पंहिंजे पेरनि ते बीठी आहे, हिकिड़ी कामयाब जमात आहे पाकिस्तान जी। त नौजवाननि खे बिलावल साहब इहो चयो कि तव्हां बि जिदोजहद कयो, तव्हां बि मुज़ाहमत कयो, पंहिंजे हक़ लाइ, पंहिंजे राइट्स लाइ तव्हांखे निकिरणो हूंदो, आवाज़ खणणी हूंदी, ऐं तव्हां अगरि इहा आवाज़ खणंदो त तव्हां जेका हुकूमत तव्हांखे कंट्रोल करणु थी चाहे, तव्हां हुन हुकूमत ते कंट्रोल कंदो। हिन ॻाल्हि में को शक न आहे कि असांजा नौजवान पाकिस्तान जो हिन महिल सभिनी खां वॾो असासो आहिनि, ऐं पाकिस्तान अगरि हिन नौजवान नस्ल खे सही इस्तेमालु न कंदी त हर साल तव्हांखे ख़बर आहे 10 लख लीगली हलिया वेंदा आहिनि, 4-5 लख इलीगली कश्तियुनि जे ज़रिए, कंटेनर जे ज़रिए मौत खे गले लॻाईंदा आहिनि, पर हलिया वेंदा आहिनि ॿाहिरि। ऐं पोइ असांजी हुकूमत ख़ुशि थींदी आहे कि ॾिसो ॿाहिरां केतिरा डॉलर था अचनि, असांजी रेमिटेंसिस केतिरी वधी वियूं आहिनि, जॾहिं कि उहो मक़ाम अफ़सोस जो हूंदो आहे कि असांजा एतिरा नौजवान स्किल्ड लेबर ॿाहिरि हलियो वियो आहे, उहो पंहिंजे घर पैसा मोकिले थो, ऐं असां सम्झूं था कि असांजी रेमिटेंसिस वधी वियूं आहिनि। त यकीनन इहे शयूं जेको अॼु मां डिस्कस कंदुमि, इंटरनेट जे हवाले सां हिकिड़ी वॾी सुठी ख़बर इहा बि आहे कि पाकिस्तान में हिकिड़ी नई इंटरनेट जी वायर अची वई आहे, ऐं उहा वायर लॻण में, लिंक अप थियण में, कनेक्ट थियण में मूंखे लॻे थो 4-5-6 महीना अञा लॻी वेंदा, पर हुन खां पोइ असांजी टोटल जेका बैंडविड्थ आहे उहा 8 टेराबाइट्स खां वधी करे 24 टेराबाइट्स थी वेंदी, 3 टाइम्स मल्टीप्लाई थी वेंदी, ऐं पोइ असांजी इंटरनेट स्पीड एक्चुअली 4G ऐं शायदि 5G जे क़रीब अची वञे। त बिलावल साहब असांखे ॿुधायो कुझु ॾींहं अॻु में कि हुकूमत जेका आहे 4G जे नाले ते असांखे 3G सर्विसिस बि न ॾींदी आहे, ऐं हूअं बि असांखे ख़बर आहे कि इंटरनेट बंदि छो कयो वियो, हर ॿार खे ख़बर आहे, छो जे करे मोटरवे बि जॾहिं PTI जे एहतजाज ते बंदि कयो वियो त हुन नोटिफिकेशन कढियो त इहे मोटरवे रिपेयर थो थिए, हिन करे असां बंदि कयो आहे। पोइ ॿिए ॾींहुं ख़बर, हर ॿार खे ख़बर हुई हुन ॾींहुं खां ई कि इहे PTI जे एहतजाज लाइ बंदि आहे। त हुकूमत बि काफ़ी मिस इंफॉर्मेशन ऐं डिसइंफॉर्मेशन जो शिकार थी वेंदी आहे। हिकिड़ी ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ डिस्कशन कंदासीं, पंहिंजे महिमान खे जॉइन कराईंदासीं प्रोग्राम में। स्टे विद अस। वेलकम बैक व्यूअर्स, डिस्कशन करेंगे, हमारे साथ मौजूद हैं सेनेटर डॉक्टर हुमायूं खान मोहम्मद साहब फ्रॉम PTI। डॉक्टर साहब, थैंक यू सो वेरी मच फॉर योर प्रेशियस टाइम। सेनेटर साहब, पहले तो ये बताइए, मुज़ाकराती कमेटियों के पास इख्तियार कुछ ख़ास नज़र नहीं आ रहा, डू यू थिंक एनीथिंग इज़ अचीवेबल इन मुज़ाकरात के ज़रिए? और मुशाहिद हुसैन सैयद साहब कहते हैं कि इस वक्त मुज़ाकरात के नाम पे नेट प्रैक्टिस हो रही है, असल मैच बाद में होगा, आप क्या कहेंगे सर? नाबुदो वैया का नस्ताइन, देखें इस तरह है कि अगर आप देखा जाए तो पाकिस्तान तहरीक इंसाफ हमेशा से कहती थी मुज़ाकरात उनके साथ होने चाहिए जिनके पास पावर होनी चाहिए, पावर होती है डिसीजन मेकिंग की। अगर डिसीजन मेकिंग की पावर नहीं है किसी के पास, उनके साथ मुज़ाकरात का कोई फायदा नहीं है। लेकिन इस बेसिस पे हुकूमत जो थी वो हमेशा पाकिस्तान तहरीक इंसाफ को क्रिटिसाइज करती थी कि आप लोग हुकूमत के साथ मुज़ाकरात नहीं करते।
تو ہم لوگوں نے کیا کیا, ہم لوگوں نے ایک قسم کا ان کا بلف کال کر دیا کہ آئے جی ہم آپ کے ساتھ مذاکرات کرتے ہیں. اب مذاکرات کے لیے جو بیسک جو فنڈامنٹل پرنسپلز ہوتے ہیں وہ یہ ہوتا ہے کہ دونوں کے اندر ول ہونی چاہیے ان آرڈر ٹو فائنڈ دا سولوشن ٹو اے پرابلم. اچھا, آپ پرابلم کو ڈیفائن کر لیتے. پرابلم دو قسم کے ہیں. ایک وہ پرابلم ہے کہ اگر اس کی سولوشن دیکھیں گے تو گورنمنٹ ختم ہو جائے گی, اور وہ ہے مینڈیٹ چوری کا, تو وہ ایک پرابلم ہے. اور دوسرا پرابلم ہے جس کو ہم کہتے ہیں کہ پاکستان تحریک انصاف کے اوپر ایک الزام ہے 9 مئی کا اور 26 نومبر کا, اور دوسرا پاکستان تحریک انصاف کے جو لیڈرشپ ہے اور ورکرز ہیں ان کو وداؤٹ اینی سالڈ ریزنز اینڈ پروف ان کو پولیٹیکل پرزنرز بنا کے ان کے اوپر کیسز کر رہے ہیں. تو ہم لوگ کیا کر رہے ہیں کہ ہم لوگ جو پہلا جو پرابلم تھا ہم اس کو ایڈریس نہیں کر رہے ہیں. ہم یہ نہیں کہہ رہے کہ آپ لوگ مینڈیٹ چور ہو اور آپ لوگوں نے ہماری مینڈیٹ چرائی ہے, ڈاکہ ڈالا ہے, تو وہ چیز ریکور کرو. ہم کہہ رہے ہیں کہ چلو آپ لوگ اگر ہم نے وہ کر دیا تو آپ اس میں آبویسلی آپ پھر اسٹینڈ ہی نہیں کرو گے. تو ہم لوگ جو چھوٹا مسئلہ ہے ہم اس کو ایڈریس کرنا چاہتے ہیں. ہم کہتے ہیں کہ سب سے پہلے جو پولیٹیکل پرزنرز ہیں چلو آؤ ان کو, ہم لوگ یہ نہیں کہتے جیسے آپ نے اپنے لوگوں کو کیسز ختم کیے ہیں, یہ منی لانڈرنگ اور پتہ نہیں کون کون سے کیسز ختم کیے, ہم کہتے ہیں ہمارے کیسز ختم نہ کرو لیکن پولیٹیکل پرزنرز کو آپ رہا کر دو. ٹھیک ہے. اچھا, پھر ہم جو پولیٹیکل کیسز ہیں ان کو ہم کہتے ہیں کہ میرٹ کے اوپر ایک جوڈیشل کمیشن ہو جس کے اندر ایسے ججز ہوں جو کہ انڈیپینڈنٹ مائنڈ سیٹ والے ججز ہوں, اور وہ ان کی تحقیق کرے, اور جن کے اوپر ایک وہ کہتے ہیں نا وہ وداؤٹ اے شیڈو آف ڈاؤٹ اگر کوئی ایسا ان کے اوپر ثبوت ہے کہ انہوں نے توڑ پھوڑ جڑاؤ گھیراؤ کیا ہے تو آپ ضرور ان کو سزا دیں. کیونکہ یہ پی ٹی آئی کا موقف ہی نہیں تھا اور نہ پی ٹی آئی کی طرف سے کوئی انسٹرکشن تھی, تو جنہوں نے کیا انہوں نے غلط کیا ہے, سزا ملنی چاہیے. لیکن آپ کے پاس بیونڈ ریزنیبل ڈاؤٹ ان کے خلاف پروف ہونا چاہیے. لیکن ایک اور چیز ہے, اب آپ مجھے یہ بات بتائیں کہ ان پولیس والوں کا کیا ہوگا کہ جن پولیس والوں نے عوام کی گاڑیاں توڑی ہیں, جیسے ہم نے راشمین راشد صاحبہ کے گاڑی کا 25 مئی سے پہلے 23 یا 24 مئی کو 2022 میں ہم نے دیکھا تھا کہ ان کی گاڑی توڑی گئی تھی. ان پولیس والوں کے ساتھ بھی تو وہ بھی جلاؤ گھیراؤ اور توڑاؤ میں وہ بھی تو آ جاتے ہیں نا. وہ تو سر کے پی ہاؤس میں سی ایم کی گاڑی توڑ دی تھی. سر کے پی ہاؤس میں سی ایم کی گاڑی بلٹ پروف توڑ دی تھی, اس میں کچھ نہیں ہوا تھا, تو آگے بھی کچھ نہیں ہونا. اب یہ سوال میرا آپ سے یہ ہے, عارف علوی صاحب کہتے ہیں ہونا تو اس ملک میں کچھ نہیں ہے. اس ملک میں اس لیے کچھ نہیں ہونا کہ اس ملک کے اندر جو مائنڈ سیٹ ہے وہ مائنڈ سیٹ نہیں بدل رہا. تو جب مائنڈ سیٹ نہیں بدل رہا تو پھر کچھ بھی نہیں بدلے گا. اینڈ میں ہم ادھر ہی رہیں گے. اگر ہم لوگ کبھی آپ غدار ہو جائیں گے, کبھی میں غدار ہو جاؤں گا, کبھی فاطمہ جناب غدار ہو جائیں گی, کبھی کوئی غدار ہو جائے گا, وہ تو پھر ہوتے رہیں گے ہم لوگ. رجیم چینج اور تبدیلی کا ذکر کر رہے ہیں سابق صدر عارف علوی. کیا ان کو کوئی اشارے ملے ہیں, کچھ ان کو ایسا نظر آ رہا ہے جو کسی اور کو نظر نہیں آ رہا, یا جو سب کو نظر آ رہا ہے وہی ان کو نظر آ رہا ہے؟ دیکھیں, اس طرح یہ ہے کہ کوئی بھی تھوڑا سا جو پڑھا لکھا شخص ہوگا نا, اور وہ جیسے قرآن میں لکھا ہوا ہے کہ اس میں جو سمجھ بوجھ رکھنے والوں کے لیے اشارے ہوتے ہیں, اسی طریقے سے سیاست میں اور اسی طریقے سے ہر چیز میں اشارے ہوتے ہیں. آپ ان کو ان ڈاٹس کو کیسے جوڑتے ہیں کہ وہ ایک شکل سامنے آتی ہے. اگر آپ دیکھیں اس وقت جو بھی دنیا میں ہو رہا ہے, لیٹس سے ایک بدماش ہے, ایک ہے وڈیرا ہے, دنیا کا وڈیرا ہے, اور وہ وڈیرا جو ہے نا وہ اپنے مطلب کے کام کرتا ہے. اس نے کہا کہ یار عمران خان کی جو گورنمنٹ ہے وہ گراؤ, تو لوگوں نے گرا دی ہے. اب اگر وہ وڈیرا بدل جاتا ہے اور دوسرا وڈیرا آتا ہے اور وہ کہتا ہے کہ یار اس وڈیرے نے جو کام کیے تھے وہ غلط تھے, اس کو انڈو کرو, تو پھر وہ ساری چیزیں انڈو ہو جائیں گی. اس میں پھر نہ آپ کچھ کر سکتے ہو, نہ میں کچھ کر سکتا ہوں, نہ کوئی اور کچھ کر سکتا ہے. اب اگر آپ اس کو جو مرضی اس وقت نام دینا چاہتے تھے, جو مرضی ابھی نام دینا چاہتے ہو, اینڈ میں تو یہ چیزیں
میں تو آپ کو کھل کے بات کر رہا ہوں نا, میں ادھر ادھر کی بات نہیں کر رہا. ٹھیک, لیکن ایک منٹ, میں وڈیرے پہ آتا ہوں. ڈاکٹر صاحب یہ تو بتائیں کہ آج اشاروں کا, کیونکہ آپ نے ذکر کیا, پہلے اشارے کا آپ سے پوچھنا چاہوں گا. وزیر اعظم نے آج اپنے اظہار خیال میں جو کابینہ اجلاس کے بعد کرتے ہیں, اس میں پی ٹی آئی کو انتشاری ٹولہ نہیں کہا, دہشت گرد جماعت نہیں کہا, حزب اختلاف کہا. اس اشارے کو آپ کیا سمجھتے ہیں, کیا کہنا چاہ رہے تھے وہ؟ دیکھیں میں ایک بات بتا دیتا ہوں, اگر کسی کے اوپر رسپانسبلٹی ہے تو وہ گورنمنٹ ہے, اور گورنمنٹ کا مطلب ہوتا ہے کیبنٹ, اور کیبنٹ کا مطلب ہوتا ہے پرائم منسٹر. یہ اور ایک اور چیز میں آپ کو بتا دیتا ہوں, ان لوگوں نے پچھلے 2 سال میں مطلب ایک یہ جا کے ان لوگوں نے, اب میں کیا کہوں, ٹی وی پہ کہہ نہیں سکتا, انہوں نے سب کچھ کر دیا, جوتے شوتے سب کچھ پالش کر دیا, لیکن کوئی خاطر خواہ قسم کی انویسٹمنٹ نہیں آئی پاکستان میں, اور آئے گی بھی نہیں جب تک پاکستان کے اندر کے حالات سیٹل نہیں ہوتے. اور پاکستان کے اندر کے حالات تب تک سیٹل نہیں ہوں گے جب تک آپ سب سے بڑا پتھر, جو سب سے بڑا وزن ہے, جو آپ کے جو ترازو کا جو سب سے بڑا وزن ہوتا ہے نا, جب تک آپ اس کو بیلنس نہ کر دیں, اور وہ ہے عمران خان, وہ ہے پاکستان تحریک انصاف. آپ نے اس کو بیلنس کرو گے تو باقی چیزیں بات بنے گی. ہاں آپ نے اس میں چھوٹے چھوٹے, دوسرے ترازو میں چھوٹے چھوٹے پتھر ڈال دیے, آپ جتنے مرضی پتھر ڈال دو, آپ نے اس کو پہلے بیلنس کرنا ہے. تو یہ بیلنس کرنا ایک بہت ضروری ہے, اور میں سمجھتا ہوں کہ اگر تو انہوں نے یہ جان بوجھ کے ایسے الفاظ استعمال کیے کہ جو کہ کانفیڈنس بلڈنگ میجر کی طرف جاتے ہیں, تو پھر انہوں نے اچھا کیا ہے. یعنی آپ کہہ رہے ہیں کہ if he says it takes two to tango, اچھی بات ہے. حزب اختلاف کا ورڈ یوز کیا, اچھی بات ہے. لیکن سر عمر ایوب پہ موٹر سائیکل چوری کرنے کے تو 3-4 کیس بنے ہوئے ہیں نا. آپ کسی ایسے شخص سے مذاکرات کرنا چاہ رہے ہیں جس کے اوپر آپ نے موٹر سائیکل چوری کے پرچے کاٹے ہوئے ہوں, تو مذاکرات کیسے ہوں گے سر؟ دیکھیں بات یہ ہے, میں آپ کو یہی بات بتا رہا ہوں, ہمارے مطالبے دیکھیں سمپل سی بات یہ ہے, یہ عمر ایوب کے اوپر آپ کہہ رہے ہو کسی کے موٹر, کسی نے کیا کیا, کسی نے کیا کیا, یہ سارے پولیٹیکلی موٹیویٹڈ کیسز ہیں, اور اسی قسم کے کیسز بنتے ہیں کہ ایک بندے کے اوپر آپ نے کبھی اس کو MPO3 کے وجہ کبھی کیا کس طرح, یہ سارے کیسز ہیں. آپ نے اگر کرنا ہے, اور یہ پرائم منسٹر کے لیے ڈائریکٹ میرا ان کی طرف میں مخاطب ہوتے ہوئے کہتا ہوں کہ اگر آپ نے واقعی کچھ کرنا ہے, سب سے پہلے کام کریں, یہ پولیٹیکل پرزنرز کو آپ کا اٹارنی جنرل کہہ دے کہ ہمیں ان کو بیل دینے میں کوئی اعتراض نہیں ہے, اور ان کو بیل دلائے, ان سب کو رہا کروائیں, اینڈ دیٹ انکلوڈز عمران خان. اس کے بعد پھر عمران خان کے علاوہ سب رہا ہو جائیں اور صرف عمران خان رہا نہ ہو تو پی ٹی آئی کو اعتراض ہوگا سر؟ دیکھیے اگر آپ کسی کو بھی رہا نہ کرے تو پھر کیا ہے, لیکن آپ نے اگر آپ دیکھیں, اگر آپ کے دل میں یہ خوف ہے کہ عمران خان رہا ہو گیا تو حکومت چلی جائے گی, وہ آپ کی حکومت ویسی بھی جانی ہے, تو اگر ویسی بھی جانی ہے تو اس سے بہتر ہے کہ اگر آپ اپنے آپ کو کسی حد تک ایسے ڈیسیژن لے لیں کہ کم از کم کوئی آپ کو زیادہ تو نہ کہنا کہ یار اس قسم کے لوگ تھے. سارے پولیٹیکل پرزنرز کو فری کریں, اس کے بعد آپ ایک جوڈیشل کمیشن بنائیں, اور ان کا فری اور فیئر اور ٹرانسپیرنٹ ان کی انکوائری کروائیں. اگر پی ٹی آئی والوں نے غلطی کی ہے ان کو سزا دیں, اور ہم معافی بھی مانگیں گے, اور اگر انہوں نے نہیں کچھ غلط کام کیا ہے تو پھر آپ بتائیں کہ جن لوگوں نے کانسٹیٹیوشن توڑا ہے پچھلے 2.5 سالوں میں, جن لوگوں نے وہ ساری چیزیں سپریم کورٹ کے ڈیسیژنز کو آنر نہیں کیا, وہ ججز جنہوں نے حکومت کو ورغلایا ہے کہ آپ سپریم کورٹ کے جو لارجر بینچ ہے اس کا ڈیسیژن نہ لیں, ان سب کے اوپر کیسز بنتے ہیں کہ نہیں بنتے, یہ مجھے کوئی بتا دے. ٹھیک سر, یہ مجھے بتائیے سر, اس وقت ہمیں یاد ہے کہ پی ٹی آئی دور کے اندر بھی جب پی ٹی آئی نے کوئی ایسا کام کیا تھا جو امریکہ کے ڈیمانڈ کے خلاف تھا یا یورپین ڈیمانڈ کے خلاف تھا, تو شہباز شریف صاحب, مریم صاحبہ, بلاول صاحب سب تنقید کرتے تھے پی ٹی آئی پہ کہ ہمارے اتنے خاص دوست, ہمارے اتنے ضروری الائز جن کے بنا ہماری معیشت چل نہیں سکتی, ان کو ناراض کیا جا رہا ہے. آج سر امریکی پابندی کے اوپر وزیر اعظم کہتے ہیں کہ کوئی فرق نہیں پڑتا, کوئی جواز نہیں ہے امریکہ کے پاس, جوہری پروگرام ہمارے دفاع کے لیے ہے,
اور یہ ہمیں پابندیوں کی پرواہ نہیں ہے. ترجمان دفتر خارجہ نے بھی کچھ اسی طرح کا رد عمل دیا. آپ سمجھتے ہیں سر یہ جو پریشر کریٹ ہو گیا ہے, انٹرنیشنل پریشر, امریکہ کی جانب سے, برطانیہ کی جانب سے, یورپین یونین نے تشویش کا اظہار کیا, سویلین کا جو ملٹری کورٹ میں ٹرائل ہوا ہے, ڈو یو تھنک دس پریشر ول کیپ آن انکریزنگ ڈاکٹر صاحب 20 جنوری تک, اور پھر 20 جنوری کے بعد ایکسٹریم پہ چلا جائے گا؟ دیکھیں سمپل سی بات یہ ہے, اگر آپ کوئی غلط کام کرنا شروع کریں گے, سمپل ایک بات ہوتی ہے, آپ ایک غلط کام کو جب تک آپ اس کو ٹھیک نہیں کریں گے تو وہ غلط کام رہے گا اور وہ بڑھتا چلا جائے گا, اس کا امپیکٹ بڑھتا چلا جائے گا. اگر ایک چیز غلط طرف جا رہی ہے تو اگر وہ زیادہ جھوٹ جاتی جاتی ہے تو اس سے ہی اس کا نقصان زیادہ ہونا شروع ہو جائے گا. اب یہ لوگ کیا کر رہے ہیں, یہ لوگ ایک جھوٹ چھپانے کے لیے 100 جھوٹ بول رہے ہیں, اور وہ 100 جھوٹ یہ سمجھتے ہیں کہ دنیا جو ہے ان کی طرح جاہل ہے, ان کی طرح ان پڑھ ہے. جیسے عمران خان کہتے ہیں کہ تو یہ ان پڑھ بہت ہے, اوپر سے محنت بھی نہیں کرتے. دنیا ان پڑھ نہیں ہے, دنیا پڑھی لکھی ہے, سمجھدار ہے, باشعور ہے. وہ ان کو پتہ ہے کہ کیا غلط ہو رہا ہے. اب اگر وہ جب ان کی غلط چیزوں کو پوائنٹ آؤٹ کریں گے اور یہ سمجھتے ہیں کہ اس سے کوئی فرق نہیں پڑتا, فرق پڑتا ہے ہمیں. ٹھیک ہے, اس سے فرق نہیں پڑتا کہ کوئی ہمارے ڈیفینس کے لحاظ سے وی آر ویری گڈ, ہم لوگ ہمارے اوپر کوئی ہاتھ نہیں ڈالے گا, لیکن ہم فائنینشلی ہم لوگ کرپلڈ ہیں آلریڈی. یہ یاد رکھیں جب سی پی آئی کے دور میں جب ریٹنگ جو تھی وہ B+ کا مطلب یہ ہے کہ پروگریسو ہے, اوپر سے یہ لا کے یہ CCC- پہ لے آئے, اس کا مطلب ہے ایٹ دا ورسٹ آف بینکرپٹ. وہاں سے لے جا کے اب یہ CCC+ پر آئے ہیں, اس کا مطلب یہ ہے کہ ایک بہت بڑا ڈینجر آج بھی ہے. اب اگر یہاں سے بھی گریں گے, اور یہ لوگ بات کرتے ہیں کہ انفلیشن جو ہے کم ہوتی ہے, انفلیشن کا مطلب ہوتا ہے کہ جس اسپیڈ سے مہنگائی بڑھ رہی ہے وہ سلو ہو گئی ہے, لیکن مہنگائی بڑھتی جا رہی ہے, مہنگائی کم نہیں ہوئی ہے. نمبر 2 یہ کہتے ہیں کہ یہ جو اسٹاک ایکسچینج ہوتا ہے نا, اس میں زیادہ تر جو کمپنیز ہے وہ اپنے شیئر سیل کر رہی ہے, اور اس کا جو حجم ہے وہ 2022 کے 50,000 کے حجم سے کم ہے آج بھی. بالکل کوئی ایسی چیز نہیں ہے, سارے انڈیکیٹر آج بھی مائنس میں ہیں. بالکل ٹھیک. سر مجھے ایک بریک کا کہا جا رہا ہے. ڈاکٹر صاحب آئی وانٹ ٹو کنٹینیو دس ڈسکشن. مجھے ایک دو اور ضروری سوال عدلیہ کے حوالے سے آپ سے پوچھنے ہیں. آفٹر دس بریک ویورز ٹیک اے بریک. سینیٹر ہمایوں خان مومن صاحب, آپ سے سوال پوچھنا چاہتا ہوں میں نظام عدل کے اوپر, کیونکہ آج ہماری ترجمان دفتر خارجہ نے اس نظام عدل کی بڑی تعریف کی ہے, اور ہم جانتے ہیں کہ گزشتہ ویکینڈ پہ سیٹرڈے کو منصور علی شاہ صاحب کا خط تھا کہ ججوں کی تعیناتی میں ایجنسیوں کو شامل نہ کیا جائے. پھر ہم نے دیکھا اتوار کو جوڈیشل کمیشن کا اجلاس ہوتا ہے جس میں امین الدین خان اپنے آپ کو خود ووٹ دے کر 6 مہینوں کے لیے آئینی بینچ کا سربراہ کر لیتے ہیں, جس کی مخالفت سارے سینئر ججز اور چیف جسٹس نے بھی کی, لیکن وہ کچھ نہ کر سکے. آج ہم دیکھتے ہیں کہ ترجمان دفتر خارجہ یہ کہتی ہیں یورپین یونین کو, امریکہ کو, برطانیہ کو کہ ہمارے نظام عدل میں یہ صلاحیت موجود ہے کہ وہ آئین و قانون کے تحت تمام تر اندرون معاملات کو حل کر سکے. کیا آپ کو لگتا ہے کہ جس طرح آپ نے پہلے کہا کہ ایک جھوٹ کو چھپانے کے لیے اور بہت سارے جھوٹ بولے جاتے ہیں, کیا یہ بھی اسی کی ایک کڑی ہے سر؟ آئی تھنک سینٹر صاحب جی مجھے آواز نہ پیچھے, شاید لائن ڈسکنیکٹ تھی ہوئی ہے. ہلو کوشش کرنا سے, آئی ڈونٹ تھنک ہی از گونا کم بیک آن لائن اگین. بٹ میں آخر میں سینٹر صاحب آپ میرے ساتھ موجود ہیں؟ ہاں جی. ہمایوں صاحب میں آپ سے سوال یہ پوچھنا چاہ رہا تھا کہ آج ہماری دفتر خارجہ کی ترجمان نے بولا ہے کہ پاکستان کے آئین اور عدالتوں میں اندرونی معاملات حل کرنے کی صلاحیت موجود ہے. کیا آپ کو لگتا ہے کہ نظام عدل کا یہ حال ہے جو دفتر خارجہ کی ترجمان ممتاز زہرا بلوچ صاحبہ کہہ رہی ہیں امریکہ, برطانیہ اور یورپی یونین کو؟ مجھے ایک بات بتائیں, کیا آپ کو ان کے اوپر ان کی بات پہ یقین ہے؟ نہیں سر, دنیا کو تو چھوڑے نا, آپ بتائیں. نہیں ہے سر, کیونکہ وہ سیٹرڈے کو خط لکھا تھا سر منصور علی شاہ صاحب نے, سیٹرڈے کو خط لکھا منصور علی شاہ صاحب نے کہ ججوں کی تعیناتیوں میں ایجنسیوں کو شامل نہ کیا جائے. سنڈے کو امین الدین خان صاحب نے
سارے سینئر ججز کی مخالفت کرتے ہوئے اپنے آپ کو آئینی بینچ کا سربراہ مزید 6 مہینوں کے لیے بنا دیا حکومت کے ساتھ مل کے. مجھے ایک بات بتائیں اس جج کو آپ کیا جج مانو گے جو کانفلکٹ آف انٹرسٹ کو سمجھتے ہی نہیں اور اپنے آپ کو ووٹ دے رہا ہے؟ اس جج کی کیا حیثیت ہوگی؟ آپ نے کبھی پاکستان کی ہسٹری میں اس طرح دیکھا ہے؟ دیکھیں ہم لوگوں نے اس ملک کو مذاق بنا دیا, ہم لوگوں نے اس ملک کی جوڈیشری کو بالکل ہی تباہ کر دیا ہے. جو تھوڑی بہت جوڈیشری تھی اس کا بھی ستیہ ناش کر دیا. اور اگر پاکستان کی جوڈیشری کی ہسٹری میں اگر 2-3 ججز آگے پیچھے ایسے آ رہے تھے کہ جو کہ اس سسٹم کو ٹھیک کر سکتے, اور اس میں سب سے قابل آدمی جسٹس منصور علی شاہ تھا. وہ آج بھی واحد پاکستان کا وہ جج ہے کہ جس کو لوگ انٹرنیشنل جیورسٹ کہتے ہیں. آپ نے اسی کو ہی نکال دیا ہے. پھر آپ نے اس کے بعد دوسرا ایک اور بہت پڑھا لکھا جج, اس کو بھی آپ نے منیب صاحب کو, ان کو بھی نکال دیا. پھر جسٹس یحییٰ فریدی جو ایک اور پڑھا لکھا جج تھا, اس کی آپ نے اس کو ٹوٹل اس کے میں خیال میں 6 سال رہتے تھے, آپ نے اس کے 6 سال کم کر کے 3 سال کر دیے. اس کے بعد تو پھر آپ نے وہ گند کرنا شروع کر دیا نا. لیکن سر وہ چیف جسٹس کیسا محسوس کرتا ہوگا؟ سر وہ چیف جسٹس نے مخالفت بھی کی, کہا کہ فل کورٹ کا آئینی بینچ ہونا چاہیے, لیکن اس کے جونیئر جج نے اس کو اوور رول کر دیا. کیسا محسوس کر رہا ہوگا وہ چیف جسٹس؟ سر اس کو چھوڑے, دنیا کیا محسوس کر رہی ہوگی. اور پھر آپ کے جو فورن آفس جو اپنے وہ بتا رہا ہوتا ہے, لوگ اس کو کیا سمجھ گے؟ مطلب دے آر پیپل وڈ بی تھنکنگ کہ یار یہ پاکستان واقعی, مطلب آنیسٹلی میں بتا رہا ہوں, جو پڑھے لکھے لوگ ہیں نا وہ واقعی یہ ملک چھوڑ کر جا رہے ہیں. وہ اسی قسم کے لوگوں کی وجہ سے ملک چھوڑ کر جا رہے ہیں. وہ شخص جس نے آج تک کوئی کانسٹیٹیوشنل کیسز سنے نہیں ہے, اس کا ایکسپیرینس نہیں ہے, اس کو آپ کانسٹیٹیوشنل بینچ کا ہیڈ بنا رہے ہو. سر ہو سکتا ہے وہ الیکشن کمیشن کے اگلے چیف الیکشن کمشنر یا نیب کے بھی چیئرمین بن جائیں, جاوید اقبال کی طرح. ان کو بھی بڑا نوازا جا سکتا ہے, بڑا کریئر ہے ان کا کہا جا رہا ہے. سر جی دیکھیں نا, بات یہ ہے کہ اگر آپ کے کیریئر کی بیسس یہ میرٹ نہیں ہے, آپ کے کیریئر کی بیسس جو ہے وہ مکھن مارنا ہے, یا آپ کے کیریئر کی بیسس جو ہے جھوٹ بولنا ہے یا غلط ڈیسیژنز لینا ہے, تو پھر پاکستان نو ڈاؤٹ پاکستان نیچے جا رہا ہے, اور پاکستان نیچے جاتا جائے گا اگر ہم لوگوں نے یہی کام کرنا ہے تو. تھینک یو سو ویری مچ اینڈ ڈاکٹر ہمایوں خان مومن صاحب آپ کی قیمتی وقت کے لیے جزاک اللہ خیر. ویوز آخر میں تائیں سوچی خبر یاد دوست کہ بلال بھٹو زرداری صاحب جی محنت کے ذریعے چھوٹی تائیں خبر بلاول صاحب جتنی اویئرنیس کریٹ کیا انٹرنیٹ تے حکومت جتنی تنقید کیا, تو سائیں خبر ہے کہ انٹرنیٹ کی سپیڈ جگہ سلو تھی وہ ان کرے نہ تھی کہ ساؤنڈ سپیڈ سلو ایندی یا یوزیج ودی ہوئی وہ پی ٹی آئی کے روکن لائے تھی. پر ہاں سوچی خبر یہ ہے کہ ایسے کہ نئی تار تھی اچے جن کا پو انٹرنیٹ کی سپیڈ 3 گنا ودی ویندی, بینڈ ودی ویندو, جن کا پو ماں سمجھا تو کہ کافی مشکلات آسان تھیندیوں. سپیڈ تو ودندی ایکچوئل 4G بھی اچھی ویندو, پر وری پی ٹی آئی کنٹرول کرنا ہے حکومت کو انٹرنیٹ بند نہ کرے, کیونکہ یہ عادت غلط آ, یا طریقو غلط آ, یا سوچ غلط آ. پانچو خیال رکھجو, صبح تاں سے ملاقات تھی. انٹل دین اللہ حافظ.